चराचरे माई वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती, पारब्रह्म सेवादास महाराज, जेतालाल महाराज, दान स्वरूप बामणालाल महाराज, सती सामकी याडी, बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब, संपूर्ण हमार तांडेर नायक कारभारी सरपंच पटल्या, हसाबी नसाबी कर्मचारी मंडळ, पंचकोशी माईती आए हुए पाहुणे मंडळी, सुंदर असे शब्दे माईती अभितणी हमार महाराज आपण आपण विचार व्यक्त कीदो। आणि आज हमार माईती मोहन रामदास चव्हाण ई बापू जाईन आजेरो 12वो दन, सवारे तेरवी। संत के याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस घडवावा. आता निश्चितीने पावलं विसावा, खुंटल्या धावा तृष्णेची. भगवाने सामू एक मागणी मांगा, हे भगवान, हमार माईती आज 12 दनेर पूर्वी एक जीव आत्मा तार सामू आय छ। वो जीवेन पुनर्श आचो जन्म द, आज जागा द, आणि ये परिवारे पर महान असो दुखेरो डोंगर कोसळगो। ये दुखे माईती सेवा भाया सुखे सामू वळाव, आस मागणी मागू छु। मज पामरासी काय थोरपण, पायी चव्हाण पायी परी। खूप काही मोठो मनक्या छेनी, खूप काही विद्वान मनक्या छेनी। हमारे गुरुवर्य गोविंद जी महाराज, हमारे हरिभक्त परायण अविनाश जी महाराज, येंदुरे शब्देन मान देतानी हम आते तडो आवगे। संत के कब के बछड़े, कब मिले कब मिलावे भगवान। हो गई कृपा रघुनाथ की तो जब मिल जावे तुम हम। भगवानेर कृपाती, एक सेवा भायार कृपाती, दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम। कतेर पकेरू कत्ताणू आवगे, एक भगवानेर नामेती ईज मागणी भगवानेन मागू छु की सुबुद्धि सुविचार संघर्ष करतानी आचे विचारे माईती आबेतानी वो प्रबोधन किदे। आसच मागणी म सेवा भायान मागू छु आणि मारे तोडके मोडके सेवान सुरुवात करू छु। शब्द रा शब्द वेजाय, एक तमार बेटा करतानी जाणियो, आवडा काही ज्ञानी मनक्या छेनी, विद्वान मनक्या छेनी। अतरा केतानी आजेरे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै गुरुवे नमः। अलंकावती महापुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। ते आठविता महापुण्यराशी, साष्टांग नमस्कार श्री गुरुदेव ज्ञानेश्वराशी। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। दान स्वरूप बामणलाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। वाली पवन सुत हनुमान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तोन बलाऊं बापेरी मावे। तोन बलाऊं बड़ी वाली मावे। माई वास करेवाळ चेतन शक्ती पारब्रह्म सेवादास महाराज। वा, वा, वा। सदसी कोठारी खुलार माई भिया नंगारा बजायच। शाबास। जनारो नंगारा छ। वा रे वा। तीन संगीतेर मेळो किदो सेवा भाया। बरोबर। एक नंगारा, एक झांज, एक थाळी। हा बा। त्रिवेणी संगमेर मेळे माईती सोर कारण ये समाजेन ज्ञान बतातानी। ज्ञान ध्यान सुविचार सेवादास महाराज देगो छ। वा रे वा। अन बाबालालेन बलानतानी कार्यक्रम सुरुवात। आजेर कार्यक्रम सुरुवात करेर छ। वा रे वा। रूडी रूडी आजो रा सेवालाल पोरा थोडा। रूडी रूडी आजो रा सेवालाल। पोरा थोडा। करी नाव हमार। सेवा भाया। वा, वा, वा। ए नावेर नावाडी तू छी। तू छी रे बाबा। प्रपंच रूपी सागरेर माई। नाव झोका। हमार नाव झोका खारी छ। वा, वा, वा। एर माईती पार लंगाळो मोतीवाळा। तू छी रे बाबाला। तू छी बाबालाल। हा बा। कारण वा, वा। तन मनेती दोई हात जोडू। तारे पायरी नारेला फोडू। तन मनेती दोई हात जोडू। श्रद्धा रूपेरो बापू नारेळा फोडू। आछी वाट मा तारा सेवालाल। पोरा थोडा आये। वा, वा, वा। करे नाव हमार पार लगाओ। ए सेवादास महाराज। वा, वा, वा। आछ वाट बता। बता रे बाबा। शुभ विचारेर मार्ग दकाळ। शाबास। कुबुद्धीन बार काढ। काढ, काढ। अवगुणेती बचा रे मोतीवाळा। बरोबर। ईज मांगणी मांगरे छा। हा बा। मागणे एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाय पांडुरंगा। दुसरो काई मांगेवाळ छा? बरोबर। कारण का केरो छू म? हा बा। लढते मोरेरो जीव बचायो। पाणी छोडियो। वा, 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 ए सेवा भाया, वडते मोरेर जीव बचा सकीची तू। वा रे बाबा। अहो, एक वेतडूच बचा सकीची। शाबास। ई शक्ती तार माई छ। खरं बाबा। ईज मांगणी तोन मांगन आजेर कार्यक्रमेन सुरुवात रे बा। सुरुवात करेर छ। वा रे बा। संत महात्मा के, अच्छे दिन पीछे गए, किया न गुरु से हेत। वा रे बा। अब पछताया क्या हुआ, जब चुड़िया चुग गई खेत। कोनी का? वा रे बा। कारण दी दनेर जीवन छ। छ, छ, छ। एर माई आचो कार्य करतानी चले जायेर छ। वा रे बाबा। कोनी का? हा बा। कारण वा। दास अनिल। सेवा भाया वजाळेम लेजो। वा, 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 वा। हा, आचे विचार हमार मातेर माई द। शाबास। हा, अवगुणेती हमेन बचा। बचा रे बाबा। इतना पाप हो रहा है, खुद अंदाज के बाहर चला। हो गई कृपा संतन की तो देश आप तक नहीं ढला रे। साधू संतेर सेवा भायार कृपा छ गोरमाटी पर। वा, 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 वा। पण बंजारा समाज आबे ताणी। हा बा। हा, डगमगाय कोनती रे। बरोबर। तर ए मोतीबाला। हा बा। तास आणि लागला वीरवाणी। येरो नावाडी तू छी मोतीबाला। वा, वा, वा। कोनी का? हा, वा। संत के, हेची दान देगा देवा। तुझा विसर ना व्हावा। गुण गाईन आवडी, हेची सर्व माझी जोडी। अरे वा। न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी। सुखी घालावे आम्हासी. भगवंत कधी काई मांगे वाला छा। अरे वा। हमें अंगेर जन्म सुखी मळे द। हा, हीच प्रार्थना। आज 12 दनेर पूर्वी हमारे परिवारे माई एक जीव तारे समाय सेवा। आहेच रे बाबा। ये जीवेन पुनर्श आचो जन्म घडे द। हा बाबा। ई जे अभंगे माईती मांगणी मांगेर छ। अरे बाबा। कोनी का? बरोबर। हेची दान देगा देवा। तुझा विसर ना व्हावा. गुण गाईन आवडी। अरे वा। हेची सर्व माझी जोडी। हा। न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा। अरे वा। तुका म्हणे गर्भवासी। सुखी घालावे आम्हासी. फक्त हमार माईती एक आत्मा तारे समायच। अरे वा। येन सुखेर वाट बता। हा बा। पुनर्श ओन आचो जन्म द। अरे वा। ईज प्रार्थना सेवा भायान करन। हा बघा। आजेर कार्यक्रमेन सुरुवात करेल। अरे वा। संत के बाबा। हा। गेले ते दिवस। राहिल्या त्या आठवणी. हा, चले गे जको बापूर धन। हा, रेगी जको आठवण रे। ई वर पावतीच राजू अतरी भली पब्लिक। छ, छ, छ। सवार परभाती आजी आयेवाळच। अरे वा वा। दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम. कोनी का? बरोबर। असे मोठे परिवारे माईती। हा बा। आज हमारो बाप चलेगो रा। चलो गुरु बा। लाख करो चतुराई रे मेरे भाई। कर्म का लेख ना मिटाई. तीन बात केरी हातेरी छेनी। छेनी, छेनी। महाराज। वा, वा। काळ, वेळ, वेळ आणि समय. आणि समय. बरोबर छ? बरोबर. ये तिन्ही बात केरी हातेरी छेनी। छेनी रे। वा। जर हातेरी वेती, हा, तो मनक्या जायवाळ। तो ये मनक्यान हम कोनी जाय देते। वा, वा, वा। तू क्या बलवान? तेरा समय बलवान. मनक्या बलवान छेनी। छेनी रे बा। पण एक दन जाऊ लागच। हा बा। आणि चलो गो मार बाबा। चलो गो, चलो। आत्मा छोड गो रे गोरी। आत्मा छोड गो रे कुडी ना जीवरा। गो माया ओ बा। आज 12 दन वेगे। वेगे, वेगे। नात्या पोत्या गणगोत परिवार वाट देखरोच। शाबास। समधी सगा सेण वाट देखरे छ रे बा। पुरे लोक मंडपेम छ। पण मोहन बापू छेनी। पण आज वो बापू छेनी रे। वा, वा, वा। स्वामी तिन्ही जगाचा। आई बापा विना भिकारी. आई बापा विना भिकारी. अरे वा। बरे सज्जनो, चांदी सोनो हीरा मोती लाख कमा लिया। सा बाबा। पण आप चलो गो जको बाप होटो लातू आयेवाळो छेनी रे भिया। छेनी, छेनी। बरोबर। अरे, हा बा। आत्मा छोड गो रे। जोडी। वा भाई वा। एकाएकी पडगी टाळेरी उडी। वा, वा, वा। रे गो फोटूरी छायामा आत्मा। हा। छोडगो रे कुडीन जीवडा। जीवडा भुलागो मायामा। 12 दन वेगे राजू। वेगे रे बा। टक टक देख रे सगा सेण गणगोत। शाबास। पण ऊ दकारो कोनी छ। वा रे बाबा। बरोबर छ? बरोबर छ। कारण वा। एरे सारू भजन छ, नामसंकीर्तन साधन पै सोपे। जलतील पापे जन्मांतरीचे। 40 पैसे प्रयास सुदाम किसन चव्हाण 21 रुपया। रवि चव्हाण इंदु समिती 11 रुपया, इंदल कासू चव्हाण भतीजो इंदु समिती 21 रुपया, संजय मोहन चव्हाण इंदु समिती 51 रुपया देणगी। धन्यवाद। धन्यवाद मंडळी, चालू कार्यक्रम सुरुवात। कारण एक दन आसपाली आवेवाळा छ जीवे। अरे बाबा। कारण संत के बाबा, करा रे बाप पाडणो साधनहारी छे। जेनी करणी छे करून खा। जेन नव्हे जन्म येमाची यातना। ऐसी साधना करा काही। जीवनेर माई वो साधन करलं। वा, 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 वा। की लेकिन, हा, यमेर मुंडे माईती तोन छुटतो आईन छ। वा रे बाबा। कोनी का? बरोबर। येरे सारू संत के, प्याला पियो हरि नाम का। क्या करो लाल? भजन करो भगवान का। दूर दूर भागेगा काल। काळेन दबालेर बी। हा बा। फक्त एक भगवतीरो नाम छ। छ रे बा। हा, हमार बाबा जना भजन बोले। बरोबर। नामे शिवाय जीवनेर उद्धार छेनी। छेनी रे बा। पण नाम छ कुणसो जीवनेर माई उद्धार करे सरी। अरे बाबा। हा, बरोबर छ? हा बा। हा, हा, राम राम तो सब कोई गावे चोरा और ठाकुर। शाबास। जिस नाम से ध्रुव प्रहलाद तर गए। वो नाम कुछ और। अन वोरो पतो लगाए सारू आजेरो भजन छ। अरे बाबा। आत्मा छोड़ दो रे। सेर माईती आज देखता, देखता, देखता बाप। वा, वा, वा। चलेगो रे, चलेगो। बरोबर। कारण संत महात्मा के, हा, जो तसे ज्योत जगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। बहाते चलो। अरे वा। खूप तदेर बादे परिसरे माई गोविंद बापू। हा, आयचू। हा, एकड़ा आयो तो काई को लारे तांडे। हा, सुंदर असो परिचय छ तमारो, धार्मिक परिसर छ राजू। बरे, बरे। से लोक आचे विचारेर छ। छ, छ, छ। हा, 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 विद्वान लोक छ। बरोबर। आपण काई छा बाबा? हा बा। काय पामराशी काय थोरपण? पायीची वान पायी बरी। पायाची वान पायी बरी। खूप दनेर बादी काम देखे सारू आयचू। अरे बाबा। की नामांकित मनक्यारो तांडो छ भा। छ, छ, छ। अन वंदुरन आपण भेट कनाव। अरे बाबा। कोनी का, चातक पक्षी आतो समरे मेघराया। अरे बा। भूमीचे उदक ते घेण्याची नाही। शाबास। जसो चातक पक्षी। हा बा। अहो, पाणी सारू तरसच। तरस, तरस। जुई काम देखे सारू खूप दने तरस रेते आपण। अरे बाबा। पण आज योगायोग। शाबास। हा, हा, हे बापूर कार्यक्रमे निमित्तेती। हा, सेवा भाई, ए गामे माई लियार। असं सुंदर गाम छ राजू भाई। छ, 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 छ। जनाती मा गोविंद बापू ए गामेर माई 6, 6:30 वाजता आवगो मा। वा, वा, वा। जनाती यात्रा गमगो राजू। बरोबर। अरे गामेन छोडन जाऊ वाटरो कोनी। शाबास। ए गामे माईती बार निकळू वाटरे नी। वा, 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 असो गाम छी। असो तांडो छे। रेजो नी छो एक महिना। अरे हानू कोनी रे बापू। हानू हम काई कोनी के। हा, गमरोच मन। वा, वा। खूप गमरोच राजू। तांडो छ गोकुळे। हा, गोकुळ छ, गोकुळ छ। छ, छ, छ। धार्मिक लोक छ बाबा। वा, वा, वा। हा, माळकरी, माळकरी, माळकरी लोक छ। सांप्रदायिक लोक छ। सांप्रदायिक लोक छ बाबा। आचे विचारेर लोक। हा, हा, हा। बरेचसे लोक माळकरी छात। वा, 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 वा। हा, हा। 75% लोक माळकरी। 75% लोक माळकरी। बरोबर। हा, हा, हा। डोकरा माळकरी। डोकरा माळकरी। डोकरी माळकरी। से डोकरी माळकरी। से चार माळकरी। से चार माळकरी। पूरो छोरी माळकरी। हा, छोरी सुद्धा माळकरी। हा, अक्का तांडो माळकरीची। अक्का तांडो माळकरी। ये टाइम कतरी कतरी माळकरीची। अरे, कतरी कतरा कशी आणली रे? सारी तांडो के लावान कोण खराब। अरे, विद्वान, विद्वान, विद्वान लोक छ राजू। बरोबर, बरोबर। हा, विद्वान, विद्वान लोक छ बाबा। ज्ञानी लोक। ज्ञानी, ज्ञानी। पाजर पियेवाळ लोक छ। हा, ज्ञानेर पाजर पियेवाळ लोक छे। बरोबर। कोनी का? हा बा। कारण कबीर को। बरे बा। ज्ञान कते सुपूत हमारा। बरे बा। कतनी कते सुनाती रे। शाबास। रे असो रे गुरु हमारा। बरे बा। हमरे उनके साथी रे। बरोबर। असो विद्वान तांडो। हा। आई बापू असो परिसर बणा मेलेच। बरे बा। हा, जेर उपकार फेटेवाळो छे जा। वा, वा, वा। करे? हा बा। आत्मा छोड़ा गो रे गोरी। बांधा रे भक्तीची। रघुनाथ नामाची। हा, जीवनेर माई सांगड बांधला। अरे बाबा। कोनी का? हा बा। आणि सांगड जर एकना बंधागी राजू। जीव सफल वेन वेळ लागे। तो जीव सफल वेन वेळ लागेनी। शाबास। कारण संत के अटपट बाणी साधु की। पटकन लिखा न जाए। जो आदमी लिख लिया। उसकी खटपट भी मिट जाए। कारण जीवनेर खटपट भी टालेर वे। अरे वा। तो भगवंतेर नामेरो चिंतन करन चले जावा। शाबास। अरे बा, चार दिन की चांदनी। आखिर अंधेरी रात है। सारे ठिकाणी रही जाएगी। रहने की झूठी बात है। कोण कना चलो जाय? भरोसो छेई रे। एक घडीरो भरोसो छेई रे राजू। वा, वा, वा। कारण जीवनेर माई संघर्ष करन चले जावा। शाबास। एकमेकेन प्रेम देतानी चले जावा रे भिया। ई सेती मोठी इस्टेट छ। वा, वा, वा। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। प्रेम हा जगाचा विसावा। वा रे वा। कोनी का? बरोबर। एती मोठो जीवनेर माई काई छेनी रे भिया। हा बा। क्या लेकर आया था जगत में? क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था बंदे। हाथ पसार कर जाएगा। कोनी का? बरोबर। काई लेगे कोनी राजा महाराजा आये ते। हा, चले गे ठाले पाले। रामराव बापू सरीक लोक चले गे। हा, तम हम काई छा। सेवा भाया सरीक लोक चले गे रे। चले गे रे बा। तम हम काई छा बाबा। बरोबर। कोनी का? हा बा। कारण दी दनेर जीवनेर माई सेती प्रेमेती वागन चले जावा। चले जावा। अरे बा। कारण भजन केरो छ। हा बा। पछतायो रे, फेर मला का जनम करायो। पछतायो रे, फेर मला का जनम करायो रे। ए भुला जायो रे, फेर मला का जनम करायो रे। पछतायो रे, फेर मला का जनम करायो रे। हा, पछतायो रे। फेर मनक्या जलम कना आयो रे। फेर मनक्या जलम कना आयो। एवढी संत के दिने एका एका योनी। कोटी कोटी फेरा। अवचित लागे वारा। मानवाचा। मानवाचा। वा। नट करन मनक्या जलमेम आयेचा। शाबास। मनक्या मनक्या सरीको वागन जर चलोगो। वा, मनक्यार किंमत वेन वेळ लागेनी। तो वर किंमत वेन वेळ लागेनी ना। शाबास। कोनी का? बरोबर। कारण हा बा। पछतायो रे, फेर मला का जनम करायो रे। पछतायो रे, फेर मला का जनम करायो रे। देवाचा देऊ भला, देवाचा देऊ। हा, भाई बोल। धर्माबाजी रे देऊ। हा, हा। हा, हा, प्रेमज लेणु भडा। प्रेमज लेणु। दया धर्म लीलता। हा, जगेर माई रेणु। बरोबर छ? अरे वा। कारण घरेर खरी तिजोरी काहीच रच। वा, वा। वर नाम छ प्रेम। हा। इस्टेट छ वर नाम छ दया। शाबास। हा, हा, घरेरो कळस छ वर नाम छ प्रेम। वा रे वा। बरोबर छ? हा बा। कारण प्रेमी ढूंढत चलूं जगत में। प्रेमी मिले ना कोई। एक प्रेमी मिल गया तो 100 जन्म का फल होय। 100 जन्मेरो फल वच। प्रेमी वसो लागे। पण प्रेमी लागे सेवा भाया सरीको। वा रे वा। रामराव बापू सरीको। हा बा। जेतालाल महाराज सरीको। शाबास। तान स्वरूप बामनलाल बापू सरीको, सुका भाया सरीको। वा रे बाबा। आजी? हा। हा, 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 नाईक साहेब सरीको। बरोबर। वो प्रेमीर गरज छ रे। अच्छा, अच्छा, अच्छा। हा, उत्कृष्ट हमारो जिनकरी सुनील भिया राठोड, हमारे प्रवीण ढोलकी मास्टरेन 21 रुपयारो आशीर्वाद मळो, बदल धन्यवाद। और साथों साथ संगीताबाई सुरेश राठोड, ए बापूर बेटी 51 रुपया, अनिताबाई संतोष राठोड, ए बापूर बेटी हिंदू समिती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। शब्द रा शब्द जाय, फक्त क्षमा करन ले लियो। बरे। ई अपेक्षा बाळगन आंगेर कार्यक्रम सुरुवात करेल। कारण पछतायो रे। फेर मनक्या जलम कना आयो। फेर मनक्या जलम कना आयो। बरे। नट करन मनक्या जलमेम आयेचा। हा, हा। क्या लेकर आया था जगत में? क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था बंदे। हाथ पसार कर जाएगा। बस। बाबा। सोबत काई छेनी। हा बने। आणि एरे सारू बरकाणोच गोविंद बापू। बस, बस। ई बरकाणो केर सारू? हा बने, हा। हा, हा। अरे बा। अत्रा अत्रा दूर जे हिंडणो छी केर सारू छ? हा बा, हा बा। राजू? अत्रा झडी पाणी जे हिंडरेचा। केर सारू हिंडरेचा? तावडेम सुद्धा अल्लावचा। हा, केर सारू? फक्त पिसा सारू। काई, काई फोकट? पिसा सारूच काई राजू? फोकट आहे काई मको? अरे, से पिसा सारू छेनी। छेनी, छेनी। हा, हा। काईतरी ले जावा रे। उकळी वाळेन हमार कना भेटव। वाणी हा। काईतरी ले जावा। शाबास। काईतरी दे जावा। दे जावा रे, एर सारू आयेचा रे भिया। वा, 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 वा। बरोबर। कोनी का? हा बोले। काईतरी दे सारू आयेचा। काईतरी ले सारू आयेचा रे। ले सारू म्हणजे? काईतरी दे जावा न काईतरी ले जावा मको। काई ले जावा? ए गामेर आचे विचार। वा, वा। हा। हा, विचार, विचार कर। वा। दुसरं काई ले जाणं वेई। बरोबर। बरोबर छ। हा बोले। कारण काई कामेरी इस्टेट छेनी। छेनी, छेनी। तुका म्हणे धना। वा, धनासाठी गेले कैकाचे प्राण। केरी कन 100 एकर जमीन वे गोविंद बापू। वा, वा, वा। एक गुंठा तरी सोबत आहेच मनक्या रे? आयेनी, आयेनी। एकर भरो। होड। हा, आवच काई राजू? आयेनी। 100 एकर जमीन इरिगेशनेर सभा। हा। 2-3 गुंठा सोबत लेवोच कर। 4-5 एकर नामी कर दो भानू छ काई? छ काई कती? छेनी छे। काई कामेर छो? होट। 100 एकर जमीन काई कामेरी छे? काई कामेर छे? 7 एकर महाराज नाम पर कर दो। काई आपण लेन आयचा काई रे? मग जमीन काय? ए राजू, वा। 1 कोटी रुपया बी है। बी है, बी है। हा, हा, हा। 1 रुपया सोबत आयेनी रे। 1 रुपया सोबत आयेनी रे बाळा। सुतळी तोडा जागे पड जाव। जागे, जागे, जागे पण। बरोबर। काई छेनी भाऊ। हा बा। अरे बा। काई आयेनी, 1 रुपया सोबत आयेनी। आयेनी, आयेनी। हा, हा। काई कामी छे पिसा? काई कामी छे पिसा? हट। काई कामी छे, कतराई रुपया रे। कतराई रुपया रे। 1 रुपया वाजेप छूट जाव छूट जाव रे राजू, छूट पिसा, पिसा करन जीव चलो जाव। पिसा, पिसा करन जीव चलो जाव। पण पिसा काई कामी छेनी। काई कामी छेनी बा। काई करो छो प्रकारण पिसाना? काई करो छो? हा, झला भामेना। काई चार, काई आपण काई कराले जाणता नी। आपण ले जावानी रे, ओवडी मेलानी। ए राजू, हो। कोण लेगो बापू? ये घरे पाहिजे लेगो, काई लेगो, काई रे? काई कोण लेगो रे बा? काई कोनी लेगो। जतरा कमाया तो उतरा जागे। बस, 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 हीच तळमळ समार आपतो। वा, वा, वा। दूर दिये देखवे ना डोळा। म्हणून कनवाळा येत असे। येत असे। वा रे वा। आणि से हिंडनो फरणो कमानो जिनकरी सारूच गोविंद बापू म्हणा। बस, बस, बस। बस, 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 हे तिन्ही लोक सारू। हा म्हणे। हा, हा। वा रे बाबा। हा। आतरा जे वेळा केला करणो छ। आतरा जे वेळा करणो छी। फक्त जिलकरी सारू। फक्त जिलकरी सारू। आतरा जे अल्लाह मारा फक्त हमा सारू। हा, तिन्ही सारू। बस, बस, बस। दुसरो काई छे? काई छे भाऊ? तमे देखे रे तो चालो परबाती फाटा, तमे निकळ जाव केर सारू। म्हणजे? फाटा पाव मुको। फाटा काई वच? 10 रुपया सारू झगडो वचनी मंडळी। हे, आपण पिसा पिसा करेवाळ महाराज छे भाऊ। छेनी, छेनी। वा रे वा। खूप कमा लिदो राजू। कतरा कमाना के हसाब छेनी। हसाब छेनी, हसाब छेनी, कतरा गाम फरिया। ए हसाब छेनी रे। ए हसाब छेनी रे। चालू विषय पर अर्जुन महाराज रेवाळ पारेगाव, इंदू सामती 51 रुपया, सुनील राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य, इंदू सामती 51 रुपये देणगी, धन्यवाद। धन्यवाद। कारण मनक्या सोबत काई ले जायवाळो छे। छेनी रे बा। कोनी का? वा। हा, हा, हा। तूने जो कमाया था, दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया था रे। खाली हाथ जाएगा। काई छे रे जीवनेर माई? वा रे वा। काई छे राजू? हा बा। कारण साधू संतेर बोल कणके रे। कणकणारे छ। वा रे वा। कारण सुरुवात करेल सा भजनेन। हा बा। सेवालालेर घरे लागा बोल रे सामळ। वा, वा, वा। सेवालालेर घरे लाग बोल रे। सामळ मारो भिया। काळेरी ऊंची दीवाल रे। तू लगतानी जाया। सेन बचायवाळो छ। सेवा भाया। पाने आड पान बचायु करन केगो छ। केगो छ रे। विश्वासा। फलदायक। फलदायक पण कना? हा, पण सते बोलो, सते बोलो, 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 हा। बोल, बोल। ए दूर दूर गाडू करे, ए मेरे दिल भले। वा, वा। पण कना बचाव छ? वा। सते बोलो, सते चालो। मोती वालो ली हवालो। अरे सत्यच बोलो। वा, वा, वा। सत्यच चालो। हा, वा। एक दन हवालो ओन लेवू लागिये। लच। ऊन लिये गोविंद बापू। हा। वर मर्यामान आप तमार हवालो लेवू लागिये। बरोबर। पण वसो रेणू लागच। लागच। हा, बा। बोले जैसा चाले। त्याचे बंधावे पाऊल। राईट राजू। बरोबर। जसो मनक्या बोलतो बी है। तसो चाली जाय रे। वसो चाली जाय। वा रे वा। हा, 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 हा। बरोबर छ? हा बा। हवालो लेणो ही लेणो छो ना। वा, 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 वा। कोनी का? बरोबर। खरं? हा बा। कन कन नेटी नेटी बोलारे छ। अरे छ रे। केगो मारो सेवा भाया, बोली वाणी। सागुणी। अरे जेर जीभे पर या जगदंबा हालो हाल बोलती ती। बोला, बोला, बोला। राजू। अरे वा। जेर भाटा फुट जाय। आपण सेवा भायार वचन हुकेवाळ छे। हुका कोनी, हुका कोनी। वा, वा, वा। हा, हेत ऊपर जरी देश वेगो। वेलाय। तरी बोल हुकेवाळ छेनी रे। हमारे गोविंद बापून मालम छ। वा, वा। आज जुनो मनक्या छ, मार गुरुवर्य मनक्या छ। हा, वा, वा। कना को तो मलकेर खबर। पलके माय। कतरा साल वेगे बापू? 300 वरस। 300 वरसेर आंगेर बात छ। वा। मलकेर खबर पलके म्हणजे आजेर काळेर। मोबाईल। मोबाईल। वा, वा। दिल्लीर वर। गलीम त काय? गलीम रिये। वा। आजेर काळेर। टीव्ही छ। अन पच को तो मायन बेटा। हरी वे जाय। ई बात कना कळी हमेन? कोरोना माई। कोरोना माई। मोटो लॉकडाऊन। मोठे लॉकडाऊन माई। शाबास। कतराई कळजे कनेर भाई वे राजू। ये, ये। अरे भाई, भाई। दूर करनाको रे। हात कोनी लगाय, हात कोनी लगाय रे राजू। बरोबर। वो दन मार बाबालालेर बोल। घडगे रे भिया। घडगे रे। वा। करे। हा बे। सेवालालेर घरे लागा बोल। पण राजू, हा, मन एक वाटतो, हमारे गोविंद बापू, हमारे गुरुवर्य से मंडळी, प्रेमदास बापू, अखिल भारतीय बंजारा कवि, हा, बळीराम महाराज, हमारे अविनाश महाराज, गोविंद महाराज, अब तमारो धज अतरा नरमोगार छ। हाव। बोली नाही लागत हमेन धज। बरोबर। पण हमारे मुंडे रू चालन लागी कोनी बापू। हा। हा, जरसे बहुत नाराजी छ मार, तो क्षमा कर लीजो। हा, मज पामराशी काय थोर पण। पाई जीवन पाई बरी। पाई जीवन। पाई बरी। सोनोच, सोनोच तमार भजन। वा, वा, वा। किंमत वेनी असे भजन छ तमार। हा, वा। कोनी का? वा रे वा। हा, असे शब्द माहिती। चल वे सुप्रिया गुलाब पवार रेवाळ पाथोडी इंदु सामती 21 रुपया, नामदेव महाराज रेवाळ उकळी इंदु सामती 51 रुपया, प्रकाश दीपा चव्हाण खांबेवाडी इंदु सामती 51 रुपया, भगवान बाला इंदु सामती 51 रुपया, दिलीप तुकाराम राठोड 51 रुपया, रामा हरदास इंदु सामती सुद्धा 21 रुपया, शिवाजी किशन चव्हाण 21 रुपया, सुनील राठोड 21 रुपया, विलास महाराज खांबेवाडी इंदु सामती 21 रुपया, अविनाश महाराज इंदु सामती सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद मंडळी। चालू कार्यक्रम सुरुवात। संत के, आज ज्योत से ज्योत जगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। बस प्रेम एकमेकेन दे जावा। वा रे वा। ई तमार हमार कसोटी छ रे। अच्छा, अच्छा। कारण वा। साधू संतेर बोल कणकणारे, थोर संत जगी सांगून गेले, ऐसा कलिजुग येईल बा। विनाश होईल या धर्माचा। मानव माणूस खाईल बा। उन्हाळ्यात पावसाळा होईल बा। भाऊ बहिणीचे तुटतील नाते। वा रे वा। अरे एकमेकेबद्दल प्रेम रकाडो। मान सन्मान रे दो रे। मान सन्मान रे दो। वा, वा, वा। एकमेकेबद्दल जिव्हाळू रकाडो। हा, हा। हीच खरी इस्टेट छ रे राजू। अच्छा, अच्छा। हीच खरी कमाई छ। वा रे वा। कारण हा बा। सेवालालेर हा, हा, करतानी सेन बचाव सेवा भाया। वा रे वा। फक्त तीन वाते कंदी बचो। शाबास। तीन वाते कुणसी? हा। पेल वात व्यसन। व्यसन। कुणस गोविंद बापू? व्यसन। व्यसन। दुसर वात? फॅशन। फॅशन। वा। आणि तिसर वात? ठसन। ठसन। तीन वाते जर गोरमाटी बच गे, वा, तो सेवा भायारो राज लायेन वेळ लायच नी। हा, लाग कोनी। हा बने। मोतीवालेर शब्देन एक प्रकारे जितेन वेळ। वेळ लाग कोनी वेळ। ओर पावले पाऊल देन चालेन वेळ। लाग कोनी रे। लाग कोनी। बरोबर। पण एक आम्ही माई मन वाटच हा। छेनी राजू। छेनी, छेनी। हा, एक गाम तंटामुक्ती दकारो। अच्छा, अच्छा। 6 वाजता कंती आवगो छु म। आवग्या। एक मनक्या आता पीवालो दकारो कोनी भाऊ। हो, 40 वर्ष वेगे, दारू बंद छ कच। कतरा वर्ष? 40। वा, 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 वा। किंमत देऊ, किंमत, किंमत, किंमत। 40 वर्ष तंटा मुक्ती गाव। 40 वर्ष छिट्टा। एक नंबर, एक नंबर, एक नंबर गाम। छिट्टा छेनी महाराज। छिट्टा मलेनी का छिट्टा 40 वर्ष। तंटा मुक्ती तांडो छ। तंटा मुक्ती गाम छ, तंटा मुक्ती। एक लोक सुद्धा दारू पियेनी, दारू पियावाळे पामणेन तो आये देनी कचा। पामणेन आये देनी। असो तांडो छ। वा, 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 काई गाम छ बा। पामणेन पण दारू पिवाळेन आये देनी। तांडेर एकी छ कचा। एकी, एकी। वा रे वा, एको बारो तांडो। एको बार तांडो। सामनी दारू छिट्टा छे। छिट्टा छे। 40 वर्ष वेगे, आज बंद छ कच। बंद, बंद, बंद। आटेर दना देख तार बापेन सदरे ते। हा? कधी, कधी? एखादी, एखादी पिते वे रे राजू। हा, का नाही, का नाही? ए, सारी काम थोडं इथे। वो कोरोना मा लिदे ते कच वो। हा? कोरोना सॅनिटायझर खोटगो ना, वो कब काय ते? हा? हा। वो सॅनिटायझर पीगे ना? सॅनिटायझर पीगे। हा? काई हामा समज मोवडा चाटेच। बापरे। हावनी? काई साधारण बेमारी। हा बरे? हा। हम तिथे गोविंद बापू। बरोबर। हा, अबे तर लोक रुयेन माल के। के। हा, ज्वारेन माल के। माल के, बाजरीन माल के। माल के। हा। हा, बरदे दाळेन माल के। माल के, तुरीर दाळेन माल के। माल के। हम लोग दारून माल केरे। सकाळी मासी माल। हाव बडा। आते दियांग धमाल की ओन लोक। हावनी? हवा। हा, सकाळी मासी माल के। हाव रे। काई गिलासेती मिळू रे। हाव, काई धंदा वगैरे। हा। आज बारीक बारीक छचार हमारे वेसलेती वाई जारे। वाई, वाई। हा, छचार बिगडाच कोनी। वा, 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 वा। बिगडाय कोण? बाप। हम कधी कधी देखाचा बापू। हावनी। गुरु माऊली। बरोबर। जर 7 वर्षेर छोरा विये, विये, विये। कोण बाप कच्चो? मासी घरती दी गिलास लिया। दी गिलास लिया। मासी दी तीन दन बढिया दे। दी तीन दन बढिया दे। चौथे दन मासी घोळ कर। घोळ म्हणजे? फिको माल दच। फिको म्हणजे? ज्यादा पाणी नाक दच कस। हा, अनु सांभळू छु म। हाव काय? हा। वा। गो छोरा लाव। छोरा लावच। बाप पीन देखच। बाप पीन देखच। माल फिसक वगैरे गोली अक्कल पट्टी दी मेल। छोरा कन लाणू बी। मार खाणू बी। ई कुणसो गुरु अकल दिनो? दुसरे हप्ताम छोरा जाव। दुसरे हप्ताम छोरा जाव। आंगड्या एक गिलास टेस्ट करस। छोरा। फिको छ कडक छ। पच बापे सारू दी गिलास। शिकाय कोण? आपण शिकाय। हम शिकाय रे। हा। राजू। बरोबर। हा, हम दिते। बरोबर। हा, हमार बाल बच्चान संस्कार कसे छ? कसे? येती तीन वाते कंती बचो करन केरो छु। हा। पहिलो व्यसन। फॅशन आणि ठसन। तीन वाते कंती जर गोरमाटी बचगे। गोरमाटी सदरेन वेळ लागे। अरे सदरेन वेळ लागेनी राजू। वा, वा। नाही तो एकी थैलीन तम 40 क्विंटल जरी रू पिकाय गोविंद महाराज। हा। तरी काही कामेर बात छेनी। छेनी। वा। सेवालालेर घरे लागा। संत के, बोले जैसा चाले त्याचे वंदावे पाऊल. आज 60 वर्ष वेगे मार गामी माई दारू बंद छ बापू। अच्छा, अच्छा। बंद, बंद, बंद। हाव नी। हा, 30-25 वर्ष पण लोक सरपंच किदे। किदे, सात म्हणा हमें पटके, हम केनी के कोनी। केन पटके? आपण मज कोनी केतनो रे राजू। हा, हा। हा, हा। बरोबर। मज केतनो मको अब हिंडू फळू लागायचं। हा, आणि एक तो फंड ज्यादा आयला, तर मोटर होती कोनी कना क्या। हा। आपल्याला अतरा भलो काही सही नाही। नाही, नाही, एक तो फंड आवर रे कोनी हमें ना। हा, हा, हा। हा, मोठे फंड आयला। मोठे फंड आयला। हा, होती केना क्या मको अब रद्द। पुरे फंड गामेन लगायचु राजू। पुरे फंड पुरे। एक फंड घर कोनी खादे। एक फंड कोनी घर खादो सरपंच भिया। एखादी जरा फंड घर खादे तो ढोलकी रात भरे मर जाय। अभी काय की राजू? एक कोनी खादे। एन पुरो मंडळ करेच गोविंद बापू। अच्छा, अच्छा, अच्छा। हा, ई ढोलकी वालो जे छ मार सगो भतीजो। वा, वा, वा। राजू मार सगो साळो। हा। आणि ई जे छोरा छ मार सगो भाई। वा रे। आता मंडळ घरेच। एक लोक बारे। एक लोक बारे छे भाऊ। हा। एक लोक छे। एक लोक बारे छे। से घरेच। हा, पुरे घरेच। तरी हमें हिसो बरोबर छे। हिसोबेर काही आवको को भेना था। नाही, बस स्वदेश बरोबर काही चालेल का? येन वसो मन क्या धकावू चुकाई। हे, छे, छे। बरोबर। माळकरी छु रे। हा, हा, माळकरी, माळकरी मन क्या? सांप्रदायिक मन क्या? सांप्रदायिक मन क्या छु? बरोबर। हा, हा। ऊ काम वेई। ऊ काम मोती कनाई वेई। हा, म्हणे। वा रे वा। कनाई वेई भाऊ। शाबास। हाव। अतरा देश हिंडाचा। अतरा देश हिंडाचा। अतरा पिसा पडे, हमें कनाई महाराज पूछे। कनाई पूछूनी मग। कतरा खादे छो, कतरा लिदे छो। कनाई ध्यान दूनी मग। हेट पिसा मा कन दिले। हेट कनाई दूनी। घर जावतानी ले। हेट। भजनेन गे की लगीन गे की लगेच मोपलस। काही तू मोपा। कोण? तू मोपेस नी रे, तार भतीजा छे। हे घरे मंडळ छो, सो मंडळ छे रे। वा रे वा। कारण, हा, संत के, आपुले आपण करावे सोडवण। संसार बंधन तोडावे। हा। हा। कारण जीवनेर माई घर सदाळणू। हा, काळेर गरज। हा, ई काळेर गरज छे। बरोबर। घर सदाळणू। आंगड्या घर सदाळे। पहिले घर। हा। पच सुरुवात। पच सुरुवात। जे गामेर माई महाराज बारंबार 24 घंटा जीवन जीव लगान रेतो विये। वा रे वा, वो महाराज देश हितच देश। वा, वा, वा। वो महाराज एक किंमत वे जाव। वर किंमत वे जाव छे। बरोबर। बा। जे मनक्या खरंच सुधो छेनी। छेनी, वो गामेम काई परगाम काई सुधो री। वो परगाम काई सुधो री है। हा बने। हा? वा। जेर घरेमच किंमत छेनी। छेनी, छेनी। ओर देश काई किंमत करिये। हो रे। वा रे वा। राजू, हा बा। का केरो छु म? शाबास। घर सदारेन मन लागे गोविंद बापू 15 वर्ष। वा, वा। 15 वर्ष घर सदारे। बरोबर। 25 मनक्या आणि महाराज घर चले जावा बाई। शाबास। एकली महाराजनी शेर सोई करत राजू। हा नी, हा। हा, एकली महाराज। एकली बाई। एकली बाई। आतरी बाई ओर सात्विक छे। हा, बती रे। माम काई कोनी केरे छे काई बापू? सात्विक बाई। वा। हा, एकली बाई तमारी सेवा करे। एकली बाई। कतराई लोक जावा। कतराई लोक जावा। हा, 40-50 लोक जा। अरे 100 लोक जाय। 100 लोक जा बापू, 150 जा, मार काई घरे जा रोज। जाओ। 150 लोक जा। हा, हा। अरे तो भजन, आप जीवेम निकलो, जा। अरे म हानू कोनी केरो रे। हा। घर सदारे बदलेम केरो छु घर। 150 लोक जा। 150 लोक जा। ओर घरेर मावली। काई बाई छे। चाया कनती पोया लगू हांगोळी करन बाटी घरेर वाट लगा। चके। चके ना ओर घरेर बाई छे। हा बरे। ओर घरेर पद्धत छे। कतराई लोक जा तमार सेवा बस। सेवा वे जाय। हा। आंगड्या 25 जा पण मारो फोन नंबर ले जाओ। तारो फोन नंबर कसे? हो तो आनको दांत घिसे हांगोळी कीदे। हे? हमा घर वसो वच काई रे? ए नी बा। ए, हा, काई महाराजणीच काई? हा नी, हा। वा रे वा। काई बाईच काई? आहा। वा, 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 वा। राजू, काई महाराजणी सेवा करत रे। आहा। तार बाई नाम आहा छे काई? मी झील करी तो आगाऊ छो। काई मको नवीन नाम पाडो वीस काई की? ए, हानो कोनी रे। हा, हा। आओ ते जाओ ते मनक्यार किंमत, किंमत, किंमत। बरोबर। वो बाई किंमत वच रे। वा। घर की शोभा पुरुष। पुरुष। पुरुष की शोभा नारी। नारी की शोभा पतिव्रता धर्म। पतिव्रता धर्म। वा। ये तीन बात जर बाई कळगी। हा, तो बाई बनेन वेळ लागे। तो वो बाई बनेन वेळ लागेनी। लागेनी। शाबास। कारण संत के, आता तरी पहा। पुढचा उपदेश। नका करू नाश आयुष्याचा। मळेनी, मळेनी। वा रे वा। ई जन्मा पुन्हा मळेनी रा। मळेनी राजू। शाबास। कोनी का? हा बा। काई विषय रे बाळा आपणो? वा रे वा। हा? सेवालाल घरे लाग बोल रे। सामळ मारो भिया। शाबास। काळेरी ऊंची दिवाल रे। उलंघतानी जाया। सेन बचाय वाळो छ। सेवा भाया। ई ओर हातेर माई छ। वा। पलाटी लगाणो। आपणे हातेम छ। पण बुंडा लगाणो। ओर हातेर माई छ रे। हमी बोल बितावे तू बोले। शाबास। मी चालविता सूर्य चाले। वा, वा, वा। जगाचा चालिता कोणाशी रे अर्जुना। वा रे वा। मार शिवाय वेद बोले नी। हा, झाडे पिवळो पान हाले नी। हा। चालवी छपऱ्या गजानन भाऊ राठोड, इंदू सामुती 101 रुपये देणे, धन्यवाद सर। धन्यवाद। कारण जीवनेर माई संघर्ष करन चले जावा। वा रे वा। सोबत काई आय वाळो छेनी रे। हा बा। जीवडाई दिदनेरो। पामणो छ। पामणो छ राजू। वा। बकामलो काय? आय ते चले गे। चले गे रे। कैक वलागे रे बा। कैक वलागे, सोबत काई लेगे कोनी। वा, वा। कारण दिदनेर जीवनेर माई असो पामण चारी खान चले जावा। शाबास। आहा, कारण भजन कच। हा बा। पामणो, पामणो, पामणो। पामणो, पामणो। आछो वाग पामणो। घरदार खेतीबाड़ी। काई छेनी आपणो। जंगलेम बंदो तारो। डागलो रे। डागलो। अरे वा। राजू, आपण इस्टेट कतरीक छे रे? हा। हा, हा, पावभर सुतळी। अरे वा। 10 रुपयार गुलाल। 10 रुपयार गुलाल। 10 रुपयार मुरमुऱ्या। बस वेगी आपणी इस्टेट। ई इस्टेट। वेगी इस्टेट। हा बा। करण? हा बा। थोडा धनेरी बाबे जानी। हा बा। थोडा तरी पामण चारी। वा रे वा। आवगो बलावणो। करला तयारी। आपणा भले परिवारे माईती बापू तयारी करन। चलो गो रे भिया। चलो गो राजू। वा रे वा। बरोबर छे? हा बा। हा, हा, हा। केरी नंजर कोनी पडो रे। शाबास। वन ज्ञानेश्वर माऊली को, नैन छिदंती शास्त्राणि न न दहंति पावका, न शोषयंति मारुता। वा रे वा वा। जेर नाम जीव छ। शाबास। ई अंगारेती बळेनी। बळेनी रे। पाणीती। बा, भिजायनी। तलवारेती। कटायनी। कटायनी। वा रे वा। ओर नाम छ जीव। जीव रे बा। अन वो जीवेरो भजन करन चले जावा। शाबास। 13 कोटी पाप कट जाय। भजन करे। कर एक घडी। भजन कर। एक घडी। एक घडी। अरे वा। करन केरो छु बाबा। हा बा। जीवनेर माई संघर्ष करन चले जावा। अरे बाबा। मन मुराकर मैदा बनाओ, उसका निकालो तेल। शाबास। एकदा मन जर मुरगो, अरे बाबा। तो जीवनेरो सोनो वेन वेळ लागेनी रे भिया। वेळ लागेनी। वा, वा। करन का केरो छु म? अरे बा। एक दन आए। एक दन आए मेरी फौज। अरे बाबा। आंगे पाछेर हिशोब लच। हा, बढिया। बरोबर छ? बरोबर। सेर हिशोब लेवाळ छ राजू। अच्छा, अच्छा। बरोबर छ? पाप पुण्य करून जन्माये तो प्राणी. अरे वा। नरदेह हानी केली. शाबास। एक दनेर हानी वेवाळ छ रे बाबा। बरोबर। कोनी का? हा, बढिया। पण दी दनेर जीवनेर माई कसो रेन चले जावा। शाबास। सेती मिठो दाग बोला। शाबास। सेती मनेन मन लगातानी। हा, चले जावा रे। केनी टोचन बोला कोनी। अरे वा, केरी आत्मा दुखावा। केरी आत्मा दुखावा कोनी। अरे बाबा। अतरा लेखीन जो मनक्या का जीवनेर माई धन वसा दिदो। शाबास। एरा वडा भाग्यवान कोई छेनी रे भिया। बन सकेनी रे। वा, वा। अन वोन संत के, मज माणूस द्या। मज माणूस द्या। भीक मागता। प्रभू दिसला। प्रभू दिसला। अरे वा। कोनी का? हा बा। मनक्या बनजो रे। शाबास। साधू मत बन। हा बाबा। हा, योगी मत बन। बन रे। मोटो मनक्या मत बन, फक्त मनक्या बनन चले। अरे बाबा। कोनी का? हा बा। ऊ मनक्या साधू संत धुंडे राजू। शाबास। पण वो मनक्या लाभे कोनी। बरोबर। करन पामण छा। हा बा। पामण सरीक रेन चले जावा। अरे वा। पामणो, पामणो। पण येन रंगालेर बी। वा, वा। येन? हा। रंगालेर बी। ऐसी लगी है लगन, मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरी गुण गाने लगी। आसो भगवंतेर नामेर माई मग्न विची। अरे बाबा। अरे येन धोल राजू। शाबास। साधू संत रामराव बापू धोन चलेगो। हा बा। सेवा भाया। धोतानी चलेगो रे। जेतालाल महाराज। धोतानी चलेगो। धोतानी चलेगो। अरे बाबा। पण धरायची कना? हा। हा, हमारे बलिराम महाराज केरी। वा, वा, हा। हा, धोन धोन दो। वा, वा। हमारे अविनाश भैया धरा लीदो। शाबास। कोई बापू धरा लीदो। पण हम धराया कना? हा। हा, अच्छे दिन पीछे गए, क्या न करूँ सहे। अरे वाह। अब पछताया क्या हुआ? चुड़िया चुग गई खेत रे। आसो धोली छी। अरे वाह, वाह। डबल धोएर काम न पड़ रे। शाबास। करन केरो छु। अरे वाह। दासयाने के। पण एक दन चले जाया। अरे वाह। अरे आपण जायेर बाद जगेर आखिर माई आसू रही चाय। रही चाय रे। सेवा भाया को जग रोय राजू। वाह। रामराव बापू चलेगो, सारी जग रोयो। रोयो, रोयो। नाईक साहेब चलेगो रे। हा, सारी जग रोयो। सारी जग रोयो। आपण जायेर बाद शेजारी तरी रोई चाय। शेजारी तरी रोई चाय। वाह। बरोबर छ। वो समन क्या जीवन छ। अतरा जरी उकळीवाळ केदीने आये ते बा अनिल महाराज। अरे वा, वा, वा। रातभर भजन बोले। बोलो, मस्त बोलो रे। आचो बोलो। शाबास। हा, हा। कसोई बोलो रे। कसोई बोलो रे। अनिल महाराज आये तो। आये तो, आये तो। बढ़िया बोलो रे। बढ़िया बोलो। परबाती आचो बोलो। परबाती आचो बोलो। घर जान भडा बाद बाद भुकाई मरगो रे। अरे काई? लोक हळहळ करी जाय मग। अगौ महाराज जी। हळहळ करी जाय। वा, वा, हा। सर्व मनक्यार जीवन छ। बस, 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 बस। तो मनक्या तो लाखेती छ रे। हा। हा। मनक्या? लाखेती छ। लाखेती छ। काई के जीवन ढोरू नाही छ रे बा। ढोरू नाही छ, ढोरू नाही। बरोबर। हा बरे। हा बा। कारण मनक्यार साथे माईची। मनक्या सरीको वागन चलो तो। मनक्या सरीको वागन चले जो। अरे बा। कोनी का? हा। कारण दी दनेर जीवनेर माई बाबा। शाबास। काई आयेवाळो छेनी। छेनी, छेनी। मनक्या आयो सोई। हा, ठालो पालो जायवाळो। ठालो पालो चलो जायवाळो। अरे बाबा। चलिए।